52 साल उम्र हो गई बा हमार। अब 50 के बाद अजीतानंद जी हिरिश रह जाला, गिरीश खत्म रहेला है नचनियों के देखनी बंगाल में बूढ़ हो जाता सतक ने का कॉलेज से जानते नहीं रोड के साइड अनहर वाला करिए चश्मा लगाए खा रहे हैं सब। बकुली ली हले भाई साहब थोड़ा उस पार करवा दीजिए ना, ले जाके वो पार करो बनू ओकने के त गुहकी लागत है घन घर ना कोई ना अकवारी में के बराबर के आही आही पटेढ़ा से बीडीसी महोदय संतोष भैया भेल बनी राम जानकी मंदिर के पुजारी जी आज ऊपर है संतोष भैया रो आ जाए तनी बहादुर आइल बड़ा पटेढ़ा से चल काइल बनी यही गाँव कहने को माला ले ली देखें प्रकृति के नियम हो जौना गांव में जइब एगो अनहर एगो लंगड़ एगो पागल एगो मौग गलती करने है बैठे भैया काहे में चिढ़ाओ तरत हमारा गोड़ पर भगवान मांस कम दिले तो हमरा चिड़ेबो तो तनी हाइट कम कर दिले आ ये लोग के चिन्हबे ना करले उमर के अंदाज तक के हुए के ना लगेला ससुरारी गोइल बन कर धनी अजीतानंद हम अपना के जमाने न बुझी ले अभी हम भले 52 साल उम्र भइल ससुरारी गोइल तो दू गो लड़किया के गोड़ लगली सो बड़ी मियाज खुश भइल की जीजा जी कहे सो ले वो कहते फूफा जी ठीक बानी न दूध तो अब बुझाइल कि भाई उम्र ज्यादा हो गइल बका आ ससुरारी में साली ना होखे न तो कोनो आनंद ना आई असमन में है कि मामा के यहाँ गोइल बड़ा पुरान है गलती करने है जी है भैया ओ करिका टी शर्ट वाला ही गाँव का हो बड़ी डिस्टर्ब बड़ा नचनेवा ठेकल ही हो तो बगल वाला लड़का के खोद तला हो अब अभियंता जी ना कल हम देखने मुंह के इशारा कहतले हम लंगड़ो सरवा के कितना मजा बा पैसों का माता न्यू न्यू रखेला जंट जंट ब्याह नहीं के भाई कोनो बात ना जेकर ब्याह नहीं के बोले कपड़ा गंदे नहीं के रहो हाथ में फीस लिया अपन का दिक्कत हाथ है कपड़ा फीस बता मोइल कम काटी है मिल रही तारा फ्रिज कूलर वॉशिंग मशीन वो में डाल देबो अरे बुबा घंघूर के जनी है के धो धा के सुखा के बाहर निकाल के लीजिए कौन बात ना होला ऐसा कि बदरिया बरसी कारीनु है ललना यह जन्म ऐसा हवे कृष्ण जी के लड़की या लड़का के एक संग सोहर हो ऐसे जो सौदाई के गर्भ से लड़की भर ली जन बसदेव जी लड़का धक लेके चली ए ललना से मैं जलवा के मझारी तो जन्म ले रानी नो से मैं जलवा के धारी तो जन्म ले रारी नो जो बाबा हमारा के पुरस्कार दिले बने हजारों हजार
बाबा के कौन लय बने धन प्रभु जी कृपा हो भूल गईले जेल के केवाड़ी भूल गई डरना भूल गईले जेल के केवाड़ी पटोइले पहरा दारी पटोइले पहरा दारी नु हे ललना ए ललना देवतालो करे जय जय कारी अंबर से फूलवा दारी नु है देवतालो करे जय जय कारी अंबर से फूलवा दारी हजारों हजार पुरस्कार हमारा बाबू साहब मुखिया जी महेश भैया रमेश भैया रंजय भैया रौरा तो हमारे दास के बारे में जानता नहीं रविंद्र पांडे बाबा उपेंद्र बाबा हजारों हजार रुपये लुटौने लो भोला दारो सबको बनौल रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे ये शुभकामना करूंगा खूल गए जेल के कमाड़ी पटैले पहरेदारी नु है ललना देवता लोग करे जय जयकारी अंबर से फुलवा डारी नु अब जे का 6 लइका मारल गइल होई सातवां गर्भपात के बहाना को बलराम जी के संकर्षण विधि से लेके आ गोकुल में रोहिणी के गर्भ में स्थापित कर जाइल जना के चलते बलि राम कहले आ एगो नाम पर संकर्षण भी हो वाइब्रेट कर रहे वैज्ञानिक युग ए बरागे नहीं खबर आनंद जी सारी काम अभी नकल होता उड़न खटोला चलत रहे रावण के लगे विमान रहे कतनो हजारों लोग बढ़ गए पूरा बंदरी सेना ओकर खूबी रहे कि ड्राइवर ना पायलट ना रखा मन के गति से चले मन करी तहाँ चल जाए आ एगो सीट बराबर खाली रहत रहे एगो तो जहाज पर हमने को उड़ते बानी जा जल उतरत नहीं मेहरारू के छाती पे हाथ रखे भगवान दया कल रहे तो पंखी कोनो बिल्डिंग में ठेकल तो ऊ ना ठेकी है ये दादा पहले का समय रहे नजर से देखला पर गर्भ रह जाता है करण के उत्पत्ति कैसे हो कैसे सूर्य देवता के बोला लेहली ट्राई करे खातिर की मंत्र सही बा कि दुर्वासा के दिहल ले पहले वाइल में आशीर्वाद ले लो ताक देहले गर्भ रह गइल जन करण के उत्पत्ति भइल लाजा दहवा देहली ए बार उ व्यवस्था बा अभी कोनो वैज्ञानिक लो बा आ नहीं खे तो ठीक बा तो दुगोले गावते गावते एगो ब्यास पगर मा जाई की इज्जत ले लो 7 बेर ताक देतनी 1 2 3 4 5 6 जा 7 गो रह गइल बा आ होखे के भांजा दुर्गा पूजा में परी सटा भी फेल डिलीवरी चेंज करे के पड़ी तार
खुशी भइलो कान्हा के निहारी आज रात में सटा नहीं आज हम सुनही खातिर सटा ना लेने कि ना सुनो बाज वो में हमारा बाबा के तो कोनो देने नहीं खे अब मैंने कोनो उपमा देहल भी नहीं खे जान से उपमा दिया वहां राजा है ना भैया है माला दो अजीत के रिश्तेदार बने ना सार लगे माला ले अरे भैया भैया हो गई अरे काहे इतना लेट कर दिए भैया लो तारी है को बात याद रहता दोसर कोनो बात याद ना रहता रोहू महाराज अच्छा बंधन के दिन ना करने का भेंट कर ना ए बरा भेटाई राखी बनाई ए देखो सोहर गवाता ना तो सारे भनी है के दो किस्म के होला लोग एगो सार होले गरी अरे भगनी के जन्मदिन हां ला पैसा लो पैसा लो एगो मौगा होले सार मौगा डब कोना में बैठा रही हां पैसा दो दो गोनोई लागी तो गाँव नहीं जमत नहीं खे आ सवेरे उठे तो कहे कि सूत गाँव ने तो गार्दा कदर रहती है कहलो आ केहू पूछिया तो मैं कहे पैसा दो तो कौन खुशी में भगना भगनी की खुशी नहीं कहता रहा चुप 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 इनमें कौन खुशी बा कौन खुशी बा दीदी नयर लसी हो पहुने टाइटर नहीं तो कन्फर्म रहो खिसिया मत करना बने खिसिया मत जाओ खिसिया मत गोड़ लगने अजीत के सार तो हमरो सार हैं हमारा रोज से कोनो मतलब नहीं कह देनी हम मुंह में हिलत हो न तो हमार कोनो कर वही चोदे के बा हमारा कोनो गलती अजीत रदी हंसी मजाक होइला कह देनी प्रणाम करनी बुरा मत मानना हजारों हजार रुपया दिले बने पुरस्कार हित राम जहाँ रहे भगवान की कृपा बना रहे यह शुभकामना करो अब कौन बहन कुमार नहीं खेलो बयासी पर तने जान पहचान हो गई बा कोई को बहन हो खेलो क्रिया खाता नहीं फ्री में ब्याह करवाए तगड़ा वाला से एकदम खुशी भइलो कान्हा के निहारी बाप महा तारी बाप महा तारी नु हे ललना खुशी भइलो राजा हो भोर पड़ जाइए इतना तेज दिमाग का आदमी हम ना देखो अजीत के साला साहब एगो है के चाचा के लड़की के गर्भ रह गए रहे माने शादी ब्याह के बाद आ संगे जात नहीं लो मेला घूमे आ गुड़ बिछिल गइल बाढ़ आई रहे लगली दहाए दहाए लगली खींचो खींचो छान के ले आई लो 3-4 आदमी मिल के भल के दबाओ लो दबाओ जला के पानी निकलो मुंह में फूंकाई आई हमने के हित राम मुंह में नहीं के फूंको लगनी है ने फूंके ई का करता रहो चुप रहो खाली दीदी के जान बचे बोलो भोगी ना वहां एक आध को वो पेल है न होई वो तो डूब दादारा म्यूजिक हमारा डबलू बाबू हजारों हजार पुरस्कार देने हार्दिक शुभकामनाएं हे ललना लाल जी के
घूमो तारी मतारी उमे चारी लालजी के गाना हजारों हजार पुरस्कार भोला दानी बनौले रहे। गोकुला में गोई लगी धारी कि गोकुला में गोई लगी गिरधारी जसोदा के दुआरी नु है ललना ए ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावा तारी जसोदा के दुआरी नु है ललना ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावो तारी ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावो तारी ललना और बिंद संग दिल सखी सारी सोहरिया गावो तारी। पैसा ढेर मिला कमाने ही ना होला कि दूसरों के हक छीन गाला। हम आगे कार्यक्रम मजीद